देखत हस? हाँ दादा, ये काय ड्रेस हे बहिनी? देखत हस, पूरा गोड़ हाथ दिखत हे, माड़ी के आवत ले। पहिने नहीं पहिने एक बरोबर या, अइसने पहिनतेन हमर दाई ददा मन कचार के मार डरतिस। त नहीं मार डरतिस? अउ आजकल के टूरी मन ला देख ले, दतकी बरोबर साट साट ला पहिनत हे। हमन अपन जमाना म काहीच नहीं जानन बहिनी। हमन सलवार पहिनन अउ दुपट्टा ले हाथ दइसे लगावन। त दुपट्टा ले दइसे लगातिस त हमर दाई ददा मन हमला इतना गारी दे, इतना गारी दे बहिनी। हाँ, बुआ, दाई ददा मन कुछु मन नहीं कहा। आजकल के टूरी टूरा मन त नहीं जाना, टूरा मन ह तो झन पूछ, पूरा फंकट हे। या दिहा दिहा ला, एदे मेर के आत ले पहिनथे। काला? कनिहा म नहीं रहा पैंट। पैंट? तो? वो हा का पहिने हे दाई? हमर मन के कनिहा म नहीं रहा हो। हाँ, कहाँ वो, कहाँ दइसे चघावत हे धन, दइसे करत रुक रुक के। तो बेल्ट नहीं पहन लेती जिया। काला, आजकल फैशन हे बइहा, त नहीं जाने सो।